कबे हुआ के न भागवत तोरो करे जरे कल सुननी है गारी। अरे उड़ गइल सैया हो विकास भैया अखो मैया में सलैया बरम के हो चाहे दैया हो ओ मैया में सलैया अरे फुर दे चिरैया नियन फुर दे चिरैया नियन उड़ गइल सैया हो ओ मैया में सलैया बरम के हो चाहे दैया हो आज हम दिल से खुश बनी जान तरका है आज टोटल हमार परिवार कलाकार भी जुटल बा जेकर से जीवन में कोनो ना झगड़ा होई ना विवाद होई ना कोनो कुछ होई कुछ जय आह दादा कि देह खोज दैया हो ओ मैया में सलैया अरे फुर दे चिरैया नियन का कहलू भैया कुछ कहत नहीं सही बात बा फुर दे चिरैया नियन फुर दे चिरैया नियन उड़ गइल सैया हो ओ मैया में सलैया बारो देह खोज दैया दुइयो दिन ना बीत दी होला समय बहुत बा अभी हमरा एक बाद जे व्यवहार में कलाकार आगे बढ़ने जे बाबू ओकरा केवल गा के पैसा ही नहीं कमाए के ओकरा न्योता भी देखे जीवन में सबका खातिर चाहिए पैसा मायने ना रखे जब पैसा मायने रखे तो हम अक्षरा सिंह को उल्टा सीधा ना बोल रही प्रतिष्ठा मेन बा ऐसे हम बोलनी ना तो हमारा कोनो उनका दुश्मनी थोड़े बा वो हमारा जोरे गलत करी तो बोलनी एक समय कहत नहीं भैया जी बन हले कसैया फुटे गइया या रामा खोजी दिले दुल्हा होई गोलुआ उसको वैया या रामा ए भैया किछवना शिकारी बाबा छवना शिकारी बाबा जय हो कि होई चुएले मड़ैया हो कलू भैया काव्या भी आ गेले घरी तो गाड़ी के मास्टर भइल बड़ी बड़ गाड़ी देती है गाना में नहीं बाकी हमरा के ना दी डरे काव्या भी आ गेली तनी स्वागत कर दी हजे मास्टर साहब केहू उड़ा देवे हमरा बड़े भैया हमरा दिल के धड़कन हिमांशु राय भैया की ओर से बहुत बनू स्नेह प्रेम आशीर्वाद दुलार सब मिलल रजनी भैया आई तनी रौरो आशीर्वाद हमरा के दे दे रौरो सब ना दे तो हमरा के दी आशीर्वाद जय हो हम जानत रही कि राजपुर से बारात आवती अनु तो वहीं आ गई है का हो तर बिना गौले देने किछवना शिकारी बाबा चुएले मड़ैया हो अरे कमैया में सलैया बरम देह खोज दैया हो कमैया में कलू भैया रवि जी के सम्मानित भइल रवि जी सम्मानित हो गइलन अका हमार शत्रुघ्न भैया भइले हां ई ना होय है तो दादा मन में गाड़ी देवे लगी है
कि छावना शिकारी बाबा छावना शिकारी बाबा छुएले मोड़ैया हो मैया में सोलैया